घूमत रही अपना हम गाँव में, रहे मजबूरी जे आ गई काम में, यार संग घूमत रही अपना हम गाँव में। मजबूरी के फायदा उठावे ऐसा ठिकादार सारावा न देवे, ठिकादार सारावा न देवे टाइम पर पैसा, ठिकादार सारावा न देवे टाइम पर पैसा, ठिकादार सारावा न देवे। आठ घंटा कही ओवर टाइम खटावेला, कुछ खियावे नहीं भूखे मुआवेला। 8 घंटा कही ओवर टाइम खटावेला, कुछ खियावे नहीं भूखे मुआवेला। खटेला बोयल खटावे ऐसा ठिकादार सारावा न देवे, ठिकादार सारावा न देवे टाइम पर पैसा, ठिकादार सारावा न देवे टाइम पर पैसा, ठिकादार सारावा न देवे। आजकल कही रोज टहलावेला, सारा मजदूरवन के बुरबक बनावेला। आजकल कही रोज टहलावेला, सारा मजदूरवन के बुरबक बनावेला। जे कोई कहे मिलल बा कैसा हो, अरे कैसा हो, ठिकादार सारावा न देवे, ठिकादार सारावा न देवे टाइम पर पैसा, ठिकादार सारावा न देवे टाइम पर पैसा, ठिकादार सारावा न देवे। साना रिकॉर्डिंग स्टूडियो पिपरा कोठी पिपरा।